मालवे साइटम पौद्गलिक वैद्य विद्यालय इरहिव सरसवी सिसुन संविधानक पागमनट पोलिसियन कंदुलु गैस प्रहारयक इल्लवुने मीट दिन देककट इहतदी अपट लबुनु तोरतुरु वलट अणुव एदा सकस्कल प्रवृत्तिये तिबुनु वेरदी सहगत तोरतुरुक निवरदी भावय मेमन विट हेलिवेला मे एदा विहार महादेवी उद्याने असल नवत्वला तिबुनु मोटरातेकट हानि वेला तिब्बे हटि मेक वुने සිසුන්ගේ ගල්මුල් ප්‍රහාරවලින් කියලයි අපි පෙරේ දකින්නේ. ඒත් අපිට ලැබුණේ වැරදි තොරතුරක් කියලා මේ විද්දි අපිට දැනගන්න ලැබිලා තියෙනවා. මෝටර රථයේ ඇතුළට වැටුණු කඳුළු ගෑස් උණ්ඩයක් මෙතන පැහැදිලිව පේන්න තියෙනවා.